प्याब्सन व नेशनल प्याब्सन नाप 50गू निजी ब्वनेकुथितय्सं वंगु बिहिबाःनिसें अनलाइन आखः ब्वंकेगु दिकल। ब्वनेकू न्ह्याकेगु खर्च, भवनया बाः पुलेगुलिसें स्यनामि ज्याकःमियात तलब नके मफइगु जूबलय् सरकारयात दबाब बीत तगिं दिकाःगु उमिगु धापू दु। निगू लखतया स्यनामिलिसें ज्याकःमिं वैशाखनिसें ध्यबा काये खंगु मदुनि। अनलाइन आखः ब्वंकूसां नं अभिभावकं ध्यबा पुले महःगु व सरकारं नं राहत मब्यूगु धासें निजी ब्वनेकू थुवाःतय्सं आखः ब्वंकेगु त्वःतूगु खः। आखः ब्वंकेगु त्वःतूगुलिसें स्यनामि व ज्याकःमिपिन्त बेतलबी बिदा ब्यूगु दु। लत्या न्ह्यः निजी ब्वनेकूतय्सं अनलाइन तगिं न्ह्याकाच्वंगु खः। छुं ई न्ह्यः सरकारं थःम्हं हे वैकल्पिक शिक्षा ज्याझ्वलय् अनलाइन तगिं नं तःगु खः। ब्वनेकू थुवाःतय्कथं थुकिया मू हुनि खः ध्यबा। अभिभावकं लकडाउनया इलय् ज्या मदु धासें ध्यबा मपूगुलिं ब्वनेकू न्ह्याकेगु खर्च फये मफुगु उमिगु धापू दु। नेशनल प्याब्सनया कथं अभिभावकं ध्यबा पुलेगु लगत दय्का बीमाःगु वा सरकारं आखः ब्वंकेगु ध्यबा फये फइगु ल्याखं राहत मब्यूतले तक आखः ब्वंके मफइगु धाल। प्याब्सनं वैशाखय् ध्यबा मकायेगु क्वःछिउगु धासें बरु जेठ निसंया धाःसा पूवंक हे पुलेमाःगु धाल। ब्वनेकू थुवाःतय्सं तःगु सकतां मागय् खँय् मन्त्रालयं स्वापू दुगु निकायस सहलह यानाच्वंगु दु। बरु याकनं हे मन्त्रिपरिषदं छुं बांलाःगु लिच्वः बीगुलिइ आशावादी दु धइगु खँ नं न्ह्यथंगु दु।